आं भगिनि। ओम श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम। अस्माकं सकुटुम्बानां सबन्धुवर्गानां सर्वेषां क्षेमस्थैर्य धैर्य आयुरारोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं लोकक्षेमार्थं सकलाभीष्टफलसिद्ध्यर्थं श्री विष्णुसहस्रनाम पारायणं करिष्ये। கிறிஸ்து நகரில் வசிக்கும் கல்பகமாகிய நான் ஸ்ரீ விஷ்ணு சகஸ்ரநாமத்தை வரும் எதிர்கால சந்ததியினரிடம் முன்னெடுத்து கொண்டு சேர்ப்பேன் என்று உறுதி அளிக்கிறேன். இறைவனை வணங்கிவிட்டு தான் வேலையையும் துவங்குவேன். தாய் தந்தை மற்றும் ஆசான் இவர்களை தெய்வத்திற்கு ஒப்பாக கருதுவேன். பெரியோர் சொல் கேட்பேன். பெண்களை தாயாக மதிப்பேன். மனதையும் உடலையும் சுற்றுச்சூழலையும் தூய்மையாக வைத்துக் கொள்வேன். எனது தேசம், தெய்வம், தர்மம் மூன்றும் ஒன்றின் வடிவமே என்று துதிப்பேன். எந்த நிலையிலும் என் குடும்ப பாரம்பரிய சமுதாய மரபை கைவிட மாட்டேன். இந்த உறுதிமொழிகளுடன் இன்றைய பாராயணத்தை துவங்குகிறேன். பரம்பொருளே, என்னை வழிநடத்தி செல்ல பிரார்த்திக்கிறேன். அக்னி நிறைய பேர் யாரோ ஆன் பண்ணிருக்கா, ரொம்ப டிஸ்டர்ப் ஆகுது, படிக்க முடியல. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। सिद्धि बुद्धि प्रदे देवी मुक्ति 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 मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यंतरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगज्ञे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातः महालक्ष्मी नमोस्तुते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्मातः महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं त्रिकालं य पठे नित्यं धनधान्यसमन्वितः। त्रिकालं य पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवे नित्यं प्रसन्न वरदा शुभा। ॐ शुक्लां वरदरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। यच्यत्विरतवक्ताख्यात् पारिषद्या पराशतं विघ्नं निघ्नं सततं विश्वक्सेनं नमाश्रये। नारायणं नमस्कृत्य नरं चैवं नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। व्यासं वसिष्ठनब्धारं शक्ते पौत्रमकल्मषम् पराशरात्मजं वन्दे सुखतातं तपोनिधिं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। कविकाराय सुताय नित्याय परमात्मने सतैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाप्यभाषतः। युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं पाप्येकं परायणं सुबन्धकं कर्मच्छन्तः प्राप्नुयुर्मानवः शुभम्। ओ धर्म सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जवन्मुच्यते जन्तुर्जन्म संसार बन्धनात्। श्रीभीष्मवाच
जगत्प्रभुं जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमं सुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोदितः तमेव चार्य सन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्तं च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकात् यक्षं स्तुवन् नित्यं सर्वदुःखादिगो भवेत् ब्रह्मण्यं धर्मण्यं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यत्पत्या पुण्डरीकाक्षं स्तवैरर्चेन्नरः सदा परमं यो महत्तेज परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्मः परमं यः परायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो व्यपिदा यतः सर्वाणि भूतानि भवत्यादियुगागमे यस्मिन्नस्य प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णो नाम सहस्रं मे शृणु पापभयापहं यानि नामानि कौनानि विज्ञातानि महात्मनः ऋषिभिः परिकीर्तानि दानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोनुष्टुप् तदा देवो भगवान् देवगीसुतः अमृतां शुद्भवो बीजं शक्तिर्देवकी नन्दनः त्रिसामा हृदयं तस्य शान्त्यर्थे विनुद्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूप दैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् श्री विष्णु त्रिवेदौ व्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप्तं दः श्री महाविष्णुः परमात्मा श्रीमन्नारायणतां शुद्धवो भानुरिति बीजं देवकी नन्दन शक्तिः उद्भवृक्षोभनो शङ्खबृन्नन्दकी चक्रीति कीलकं शार्गदन्व यत्रं रथाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रं युतामातामगस्तामेति कवचम् आनन्दं कण्ठः श्रीविश्वरूप इति ध्यानं श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे सहस्रनाम जपे ध्यानम् क्षीरोदन्वत्तैकमौक्तिकानां माला क्लिप्तास्तनस्तत्पदिगमनिभैर्मस्ति पण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैः आनन्देन मुक्पादौ यस्य नाभे कर्णामाचा शिरोभ्यौ यस्य वासेयमप्तिः अन्दस्तं यस्य विष्णुं तुरनरैः चित्रं रम्यं नमामि शान्ताकारं उदक पद्मनाभं विश्वाधारं मेघवर्णं शुभां लक्ष्मीकान्तं वन्दे विष्णु भवभय सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेदं पुण्डरीकं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमः समस्तभूतानाम् आदिभूताय अनेक विष्णवे प्रभविष्णवे शतङ्गचक्रं सकिरीटकुण्डलं सपत्रं सरसीर्घक्षणं सगारलसोऽभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनममुदश्याममायकाक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्भुजं रुक्मिणी सत्यभामाभ्यां फलितं कृष्णमाश्रये ॐ ॐ
विष्णुं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा स मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी चैत्रज्ञोचर एव च योगो योगविदां नेद प्रधानः पुरुषेश्वरः नारसिंहभुवः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वस्यवस्ताणुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दाता विधाता दातुरुत्तमः अप्रमेयो हृषीकेश पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्तविष्टस्तविनो प्रभः अग्राह्यः शाश्वतः कृष्णो लोहिताक्ष प्रदर्दनः प्रभुदस्त्रिकुत्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशानः प्रणतः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेशशरणशर्म विश्वरेताः प्रजाभवः अहं संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरुच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिश्रुतः वसुर्वसुमना सत्यः समात्मा संमितः समः अमोघपुण्डरीकाक्षो वशकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिश्रुतिश्रवाः अमुतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकादक्षः सुरादक्षो धर्मादक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्धंशः चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णु जगदादिदः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः अपेन्द्रो वामनस्प्रांशो रमोघः शुचिरुज्जितः अतीन्द्रसङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महातिथिः अनिर्देश्यो नमे आत्मा महातृ महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास सदाङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्बतिः मरीचित्तमनो कंसुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभसुधवा पद्मनाभ प्रजापतिः अमृत सर्वदिक्सिंहाः संदादान् सन्तिमान् स्थिरः अजो दुर्मर्शन शास्ता विसुरात्मा सुरारिका गुरुत्वमोपमस्तत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्रीवासस्तदिरुदारधीः अग्रणीर्ग्रामणि श्रीमान् न्यायो नेद समीरणः सहस्रमुद्रा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रभात् आवर्धनो निवृद्धात्मा समृद्ध सम्भ्रमर्दनः अकसंबद्धो वह्निरनिलोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वभुक्विश्वभुक्विगो सत्कर्ता सत्यसाधुर्जन्गुर्नारायणो नरः असङ्ख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृत्सुचिः सिद्धार्थसिद्धिसङ्कल्प सिद्धिरसिद्धिसाधनः वृषाहि वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरग वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिसागरग सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपक्षिपिविष्टप्रकाशनग ओजस्तेजोत्तुतिजरः प्रकाशात्मा प्रतापनः वृद्धस्पक्षाक्षरो मन्द्रश्चन्द्रांशुर्भास्करत्युदिः अमृतांशुद्भवो भानुशशबिन्दुः सुरेश्वरग औषधं जगदस्येतुः सत्यधर्मपराक्रमग भूतभव्य भवन्नाथः पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः युगादिकृत् युगवर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रद्विमन्ददित् इष्टो विशिष्टः शिष्टेष्टः शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रतितः प्राणः प्राणदो वासवानुजग अपानितिरतिष्ठानमप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः
वासुदेवो बृहद्बाणुर् आदिदेवः पुरन्दरः अशोकस्तारनस्तारशूरशौरिर्जनेश्वरः अनुकूलशतावर्तः पद्मी पद्मनिपेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत् महर्दिरिद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशुरभो भीमः समयज्ञो हविर्हविरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः महीधरो महाभागो वेगवानविताशनः उद्भवक्षोभनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानस् संस्थानस्थानदो ध्रुवः परर्दिः परमस्पष्टः तुष्टः पुष्टः शुभेक्षणः रामो विरामो विरतो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणवः पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टिपरिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः स्थारस्थावरस्थाणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विन्नस्तविष्टो भूः धर्मयूपो महामकः नक्षत्रनेमिर्नक्षत्री शमः क्षामः समीहनः यज्ञयज्ञो महेश्यश्च ऋतुस्तत्रं सदाङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुहृदः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुगतः सुकृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वाबनः स्वशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मकृत् धर्मी सदसत्क्षरमक्षरम् अविज्ञाता सगश्रांशुर्विधाता कृतलक्षणः कपस्थिनेभिः सत्त्वस्थः सिंहो भूतमगेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो गुरुः उत्तरो गोपतेर्गोप्ता ज्ञानगम्यपुरातनः शरीरपूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमभो मृतभः सोमः पुरुजित्पुरुषत्तमः विनयो जय सत्यसन्धो दाशर्हः सत्त्वदाम्पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरन्तात्मा महोदतिशयोऽन्तकः अजो महाह्रस्वाभाव्योजिता मित्रः प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मते विक्रमः महर्षि कपिलाचार्यः कृतज्ञो मेदिना पतिः त्रिपदश्रीदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत महावराहो गोविन्दः सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गोदितः कृष्णो दृढसङ्कर्षणोचितः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुगन्वाखण्ड परशुधारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामासामगः साम निर्वाणं भेषजं विशक् कन्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिः परायणम् शुभाङ्गशान्तिरष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्तिनी वृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृशिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमताम्बरः श्रीधर श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविपावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्मङ्ग सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति छिन्न संशयः उदीर्ण सर्वतः चक्षुरनीश शाश्वत स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोक शोकनाशनः अर्षिष्मानर्चित कुम्भो विशुतात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरतः प्रत्युम्नो मितविक्रमः कालनेमि हावीर सौरी सूरजनेश्वरः
त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिहा हरिः कामदेव कामपाल कामीकान्तकृतागमः अनितेशवभुर्विष्णुर्वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्महृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्तनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो महारहः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः हव्यस्तव प्रियस्तोत्रं सुधिस्तोदाहरण प्रियः पूर्णपूरयिदा पुण्य पुण्य कीर्तिरनामयः मनोजवस्तित्तहरो वसुरेदा वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वस्मनाहविः सत्करि सत्करि सक्ता सत्पूति सत्परायणः सूरसेनो यजुश्रेष्ठ सन्निवास श्रियामनः भूदावासो वासुदेवः सर्वासु नलयो नलः तर्पः तर्पदो तुप्तो दुत्तरो दाभराचितः विश्वमूर्तिर्महामूर्ति दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः सदमूर्तिः सदाननः एको नैक समकृत्यं यत्तत् पदमनुत्तमं लोहबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः स्वर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गचन्दनाङ्गदी वीरहाभिषमत्सून्या कृदाक्षीरचलच्चलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकतिर्ग सुमेध अमेज धन्य सत्यमेता तरोदरः तेजो विशोत्युजिर सर्वशस्त्र प्रदामरः प्रकरः अनेकरः व्यक्रो अनेकशृङ्गकदाकचः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारङ्गः सुतन्तुस्तन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजस्तनः शृङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महाह्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनोऽनिलः अमृताशोऽमृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धश्चत्रुजिच्चत्रुतापनः व्यग्रोदोदुम्भरोश्वस्तश्चाणूरान्ध्रनिषूदनः सहस्रार्चिः सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरनघो चिन्त्यो भयकृद्भयनाशनः पुनर्बृहत्कृशस्थूलो गुणभृन्निर्गुणो महान् अद्भुतस्वधृतस्वास्यः राघवंशो वंशवर्धनः पराप्रत्कदितो योगी योगी च सर्वकामतग आश्रमश्रमणः श्यामः सुपर्णो वायुवागनग धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयितामतक अपराजितः सर्वसखो नियन्ता नियमो यमक सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियाहोर्ह प्रियकृत् प्रीतिवर्धनः विहाय सकधिर्ज्योति सुरुचिर्हुदभुग्विभुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनन्तो हुदभुग्भोक्ता सुगतो नैगजोऽग्रजग अनिर्भिन्नस्तामर्षि लोकतिष्ठानमद्भुतः सनातन कपिल कविरव्ययः स्वस्ति तत्स्वस्ति कृस्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः औरत्र कुण्डली चक्री विक्रम युर्जित चासनः सप्ताधिकः शब्दशः शिचिरः सर्वरीकरः अक्रूरप्पेचलो दक्षो दक्षिणः शमिनाम्बरः विद्वत्पमो वेदवयः पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुष्स्वप्ननाशनः वीरः लक्षणः सन्दो जीवनः पर्यवस्थितः विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मीः
सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो धाता पुष्पहासः प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचारः प्राणदः प्रणवः पणः प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिगः भूर्भुवः स्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाज्ञो यज्ञवाहनः यज्ञभृद्यज्ञकृद्यज्ञी यज्ञभुग्यज्ञसाधनः यज्ञान्तकृद्यज्ञगुह्यम् अन्नमन्नादयेव च आत्मयोनिः स्वयं जातो वैकानः सामगायनः देवकीनन्दनस्रष्टा क्षितीशः पापनाशनः शङ्खभृन्नन्दकी चक्री शार्ङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ॐ नम इति वनमाली गदीशार्ङ्घी शङ्खी चक्री च नन्दकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु वनमाली गदीशार्ङ्गी शङ्खी चक्री च नन्दकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु वनमाली गदीशार्ङ्गी शङ्खी चक्री च नन्दकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु श्रीवासुदेवोऽभिरक्षतु ॐ नम इति महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानाम् अशेषेण प्रकीर्तितं य इदं शृणुया नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सोमुद्रेक च मानवः वेदान्तको ब्राह्मणः स्यात् क्षत्रियो विजयी भवेत् वैश्योधन संवृत्तः स्यात् सूत्रः सुखं प्राप्नुयात् धर्मार्थे प्राप्नुयात् धर्म मर्तार्थे सार्थमाप्नुयात् कामान् अवाप्नुयात् कामी प्रजाति साप्नुयात् प्रजां भक्तिमान् यः सतोत्थाय शुचिस्तत्कथमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यश प्राप्नोति विपुलं याति प्राधान्यमेव च अचलं श्रेयमाप्नोति श्रेय प्राप्नोत्यनुत्तमम् न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्य रोगोच्युतिमान् फलरूपगुणान्वितः रोगार्तो मुच्यते रोगात् गतो मुच्येत बन्धनात् भयान् मुच्येत बीजस्तु मुच्येताभन्नाभजः दुर्गान्यतीत रत्यासु पुरुषोत्तमं स्वं नाम सकर्षेण नित्यं भक्ति समन्वितः वासुदेवाश्रयो मध्यो वासुदेवपरायणः सर्वपापविश्रुतात्मा याति ब्रह्म सनातनं न वासुदेव भक्तानां वसुभं विद्यते क्वचित् जन्ममृत्युजरा व्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमधीयान श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येतात्मसु कक्षान्ति श्रीधृति स्मृति कीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृत पुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमं द्यौस चन्द्रार्क नक्षत्र कं दिशो भूर्महोदधिः वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सयक्षोरजराक्षसं जगद्वशो वर्ततेदं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धिं सत्त्वं तेजो बलं धृतिः वासुदेवात्मकान्याहुः क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमानामाचारं प्रथमं परिकल्पते आचार प्रभवो धर्म धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवा महाभूतानि धातव जङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तथा साङ्ख्यं विद्या शिल्पादिकर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानम् एतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृषग्भूतान्यमेकशः
त्रीन् लोकान् व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभुगव्ययः इमं स्तवं भगवतं विष्णोर्व्यासेन कीर्तितं पठेद्य इच्छेत् पुरुषः श्रेयः प्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रभुमव्ययम् भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् न ते यान्ति पराभवम् नम इति। अर्जुन उवाच पद्मभद्रविशालाक्ष पद्मनाभसुरोत्तम भक्तानामनुरक्तानां द्रादा भव जनार्दन श्रीभगवान् उवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतिमिच्छति पाण्डव सोगमेकेन श्लोकेन सुधु एव न संशय ओं नम इति व्यास उवाच वासनात् वासुदेवस्य वासिदं पूर्णत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्रीवासुदेव नमोऽस्तुत ओं नम इति भारद्वाच केनोपायेन लघुना विष्णोर्नाम सहस्रकं पठ्यते पण्डितनित्यं श्रोतिमिच्छाम्यहं प्रभो ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन ओं नम इति ब्रह्मोवाच नमोऽस्त्वनन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोर्भागवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणि नमः सहस्रकोटियुगधारिणि ओं नम इति सञ्जयुवाच यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम श्रीभगवानुवाच अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमम् अहाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे आर्था शिथिलाश्च भीताः घोरेषु च व्याधिषु वर्तमानाः सङ्कीर्तनारायण शब्दमात्रं विमुक्तदुःखा सुखिनो भवन्तु आर्ता विषण्णाश्च शिथिलाश्च भीताः घोरेषु च व्याधिषु वर्तमानाः सङ्कीर्तनारायण शब्दमात्रं विमुक्तदुःखा सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि इति विष्णुसहस्रनामस्तोत्रं सम्पूर्णम् यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवनारायण नमोऽस्तु ते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व पुरुषोत्तम अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष जनार्दन ॐ कृष्णार्पणमस्तु ॐ सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् ॐ शान्ति शान्ति शान्तिः लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु